କାଲି ଆମ୍ବ ସେଇଠି ଗୋଟେ ପଡ଼ିଥିଲା ଭଲ ଆମ୍ବଟା ଏଠି ଗୋଟେ ପଡ଼ିଥିଲା ଭଲ ଆମ୍ବଟା କୋଉଟା ଲବେ ଦେ ଏଇ ମୁଁ ନେବିନି मारी देवी सारू अमी को कथा कहछु रे तो सीनियर मु तू जूनियर तू एनियर कथा कहछु मु बड सीनियर आई बाप बयस मु तू एमी कथा कहछु र पहुंची दउ जुडो ई बाप बयस मु एमी कथा कहबू ताके दउ रे